लेकिन लास्ट में पूछा तनी केकरा साथे रहब। नमस्ते प्रणाम, हम माने सबके छोटू प्रकाश कुमार ओझा और भोजपुरी इंडस्ट्री में होली गाना सब स्टार के आ गइल बा। और हम आज ई वीडियो में बतावे वाला बानी उ 5 गाना जौन हर एक जगह ग्राउंड लेवल पे बाजे बा गाना, उ 5 स्टार के नाम। चलिए स्टार्ट कर दनी 5वां नंबर के पहला गाना ई सुनी जौन 5 नंबर पे गाना बा। ई गाना सुनी एक बार। जी हाँ, ई गाना है अंकुश राजा के जौन 5वां पे गाना ही बा जौन बाजल बा पूरे ग्राउंड लेवल पे। ई होली गाना अंकुश राजा के है जौन बाजल बा। चलिए बताओ तो कि चौथा नंबर पे गाना कौन बाजल बा। जी चौथा नंबर पे गाना ई बा छोटा की में डाले के बा। जी हाँ, ये गाना खेसारी यादव के जो चौथा नंबर पे बाजल बा पूरा ग्राउंड लेवल पे जितना होली सब मानला। 4 नंबर पे गाना बा खेसारी यादव के। और भाई 3 नंबर पे गाना भाई पावर स्टार पवन सिंह के। ई गाना सुनिए एक बार। ठन के गोरी जल्दी निकल बहरावा हो। पावर स्टार पवन सिंह के पुरान गाना है, नया गाना बस पवन सिंह के साल एक ही आइल बा। ई जो सुनत तनी पर साल के गाना पवन सिंह के और पूरा ग्राउंड लेवल पे गाना बजल बा। चलिए अब दूसरा गाना बा जो 2 नंबर पे गाना बजल बा। 2 नंबर पे गाना बा नीलकमल सिंह के। ई गाना सुनिए बा। होली में गाल छुके गोड़ लगे देवारा। होली में ई नीलकमल सिंह के परे साल की हो गाना है जो पूरा ट्रेंड कइले बा यूट्यूब पे हर एक जगह ये गाना बाजल बा। एकर गाना के चर्चा रहे नीलकमल सिंह के। और फाइनली अब आ गई 1 नंबर पे गाना। अब बताई रहो सब गेस करी 1 नंबर पे के बा और कमेंट बताइए 1 नंबर पे कौन गाना बा। चलिए बताओ तो नहीं 1 नंबर पे गाना बा ई भाई गाना सुनी कि देवरे पर अरविंद अकेला कल्लू के गाना सुनी एक बार। साफ सुथरा बात बताओ कि तू पति के साथ रहबू कि देवर के साथ रहबू। हम देवर साथ से रहें। 5 गाना के पूरा ग्राउंड लेवल पे बाजल बा। और बताइए में कौन गाना आप सबके पसंद बा और कौन गाना निमन लागल कमेंट करी जा। चलिए धन्यवाद, मिलत है अगले वीडियो में।